भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। बोल दे बैगिन बूढ़ी दाई की जय। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे लइका मन कहाँ गे, आरो नहीं मिले। ए हेमंत के माँ, ए हेमंत के माँ। हाँ, का होगे जीतू बाबू? काबर हाक पारत हव? अरे खुशी रहो, कहाँ गे रहे हो? मैं मंदिर डहर ले आत हूँ। मंदिर ले आत हो? हाँ। देख हेमंत के माँ, जब कभी बाहर से घूम के घर में आत हों, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगात हों, तोर दिल में शंका नहीं होना चाहिए भाई। जीतू बाबू, हाँ। एमे शंका करे वाली का बात हे वो? हेमंत ला भले अपन कोख से जनम तो नहीं दे हों ना जीतू बाबू, लेकिन जतना मया मैं अपन जीतूलाल ला करथों ना, ओकर से कई ज्यादा मया मैं हा हेमंत ला करथों वो। ये तो बिल्कुल सही बात है हेमंत के माँ, मगर एक बात है, जे बात ला तोर करा आज तक नहीं रखे हों, वो बात ला तोला खुल के बता देना चाहत हों भाई। का बात है जीतू बाबू? बात ऐसे है, जब हेमंत 5 साल के रहिस ना, ओकर महतारी दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। जब ये दुनिया ले जाए के समय कथे कि हेमंत के बाबू, ए लइका ल तोर कोरा म छोड़ के जात हों, एकर भार भरोसा तोला लगे रहे, एला महतारी के ममता कमी महसूस मत होन देबे किस। दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। रात दिन लइका ला कोरा में धरे गुनत बइठे रहंव। गांव के मोर भइया मन, बहिनी मन कथे, भइया, कब तक ले लइका ला अइसने कोरा में धरे गुनत बइठे रहबे? कोनो डहर ले ओकर महतारी ले आते, ओला महतारी के ममता मिल जतिस हे, तोर घर के सारी काम काज संवर जतिस। अइसे किस, एकरे मन के कहना मान के मैं तो लांव हेमंत के माँ, ना जाने से भगवान से हम का बिगाड़ करेन। कुछ दिन बाद लइका के दोनों आंख भी चले गे। तो मैं इही कहत रथों, जतना प्रेम तैं जीतूलाल से करथस ना, ओतना मया तैं हेमंत से भी कर लेबे। बस अतना आशा हे हेमंत के माँ। ये तुमन कइसे बात करथव जीतू बाबू? जीतू बाबू, हाँ। ना तो मैं तोला देख के हवं, ना तो तोर घर द्वार ला, ना तो तोर धन दौलत ला देख के हवं। मैं तो उही हेमंत ला देख के हवं कि चल ओकर सेवा जतन कर सकहूं कहिके। जीतू बाबू, हाँ। तुमन ला मोर मया में शंका लागथे का वो? नहीं, नहीं, नहीं। शंका करे के अइसे कोई बात नहीं है हेमंत के माँ। लइका मन कहाँ गे? लइका मन तो चाय नाश्ता करिस हे, अभी गली डाहन घूमे बर गिस हे। अउ खाना बन गे? खाना तो नहीं बने हे। एक काम कर, तैं खाना बना के रख, लइका मन ला मैं गली डहर ले खोज ढूंढ के लावत हूँ। ले ठीक है जीतू बाबू। हाँ। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे कहाँ चल देव बेटा हो, जिही डहर जाथो उही डहर के पुरतन हो जाथो गा। अरे खाए पिए के बेरा ला घलो देखे करो गा। अरे आव ना गा। ए हेमंत, ए जीतूलाल। तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल मेरा रोता है। भाई भाई में शरीर होता, होता, ये होता। भाई भाई में शरीर होता, होता, ये होता। भैया। हाँ जीतूलाल। तैं कहेस गा, चल गली डहन जाबो भाई, ठीक हे। हाँ भाई। भैया, हाँ। गली डहन गेन भाई, सुघर मंडई घूमेन गा, लेकिन मोला एको कनिक मजा नहीं आइस गा। त कस भाई, तोर कुछु विचार हे गा? अब मोर का विचार कहाँ भैया, मगर तैं कहूँ खेल जानथस भाई? अब मैं का खेल ला जानहूँ भाई, लेकिन हाँ, अगर तोला पसंद आगे ना जीतूलाल, हाँ भैया। त मोर के एक ठो खेल हावे भाई। का खेल हे गा? एक काम करथन भाई, वो अंताक्षरी खेलथन। ओ गीत वाले भैया? हाँ, वो गाना वाले। ओमे तो बिकट मजा आथे गा। हाँ भाई, त ले फिर चालू कर जीतूलाल। वाह, त तैं चालू नहीं करस भैया? वाह, त कहीं मैं ही पहली चालू करहूँ यार। त तैं हा बड़े भैया नमस्कार। ले ठीक है भाई, मैं ही पहली चालू करत हूँ। ठीक है भैया। अरे शुरू करो अंताक्षरी, अउ लेके हरि के नाम। अरे समय बिताने के लिए करना है कुछ काम। समय बिताने के जीतूलाल। हाँ भैया। मा अक्षर आय भाई, तोला मा से गाय ल लागही। मा अक्षर आहे? हाँ भाई। त मा अक्षर से कते गीत ल गाँव गा? अब तें जान जी, का गाना ल गाबे ते। हाँ, सुरता आगे भैया। सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। तेरे सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पा के बहार आती है। तेरी सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पा के बहार आती है। एक पल भी मेरे नजरों से जो ओझल हो, हर तरफ मेरी नजर तुझको पुकारती है। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। भैया। हाँ जीतूलाल। अब पारी तोर ए गा, अक्षर ना the अक्षर से आहे भैया। वाह, the अक्षर से मैं का गाना ल गाँव यार? तें जान, अउ नी गाबे फेर हारबे। अच्छा हाँ, याद आगे भाई। सुरता आगे भैया। हाँ, सुरता आगे जीतूलाल। ले सुना भैया। ले सुन त भाई। ठीक है भैया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। वाह भैया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम वफा करके भी तन्हा रह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए। दिल के अरमां। वाह भैया, मजा आ गया भैया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। दिल के अरमां। ए जीतूलाल। हाँ भैया। मा अक्षर आय भाई, तोला मा से गाय ल लागही। ओहो, ऊंच ऊंच अक्षर ला देथस गा। वाह, त के मैं तोला जान सुन के देथँव यार। अब ले बता काला गाँव ता। अब तें जान, अउ नी गा सकबे ता फेर हारबे। सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। बस जीतूलाल, ये गाना ल मत गा भाई। वाह भैया, हम गीत गाथन तेला काबर मना करथस गा? नहीं जीतूलाल, तें ज्यादा जिद मत कर मोर भाई। नहीं भैया, हम ये गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, अइसन गाना ला सुनथँव त मोर हिरदय फट के कलेजा बाहर आ जाथे मोर भाई। हम गाथन तेला काबर मना करथस भैया? हम ये गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, घर डहर हमर दाई बाबू मन देखत होही मोर भाई। चल घर जाबो जीतूलाल। ले जा तिही त, हम नहीं जान। जीतूलाल, तें ज्यादा जिद मत कर मोर भाई। हे जिद नाम के चीज ह बड़ा जीव के जंजाल होथे जीतूलाल। जा तिही ह, हम नहीं जान। तोरे असन महूँ छोटे रहेंव, ते मैं अपन महतारी ला जिद करों कि दाई, जब तक तैं मोला लोरी गा के नहीं सुनाबे दाई, तब तक मोर नींद नहीं आय। लेकिन कहाँ गे ओ लोरी? कहाँ गे ओ आहट? सब कांच के टुकड़ा के समान बिखर के चूरा चूर हो गे जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। तें नानचुक रहस, तहन दाई तोला लोरी गा के सुनाय ना? हाँ भाई, दाई मोला लोरी गा के सुनाय, अउ मैं चैन की नींद सो जाँव मोर भाई। भैया, मगर ओ लोरी तो तोला सुरता होही ना मोर भाई? हाँ, लोरी तो मोला याद हे भाई। भैया, तो लोरी ला ए तोर छोटे भाई ला सुना दे ना गा। तें लोरी सुनबे जीतूलाल? हाँ भैया। वाह जीतूलाल, आखिर ये तोर प्रेम ह मोला एक बार मजबूर कर ही देथे मोर भाई। हाँ भैया। ले सुन त मोर भाई। ठीक है भैया। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूँ। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूँ रे। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूँ। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूँ रे। पुन्नी की राती मंगा के सुला तोला। पुन्नी की राती मंगा के सुला ले। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूँ रे। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूँ रे। वाह भैया, आज अइसे लोरी सुनाय भाई के मोर दिल हा गदगद होगे भैया। वाह जीतूलाल, तोला त मजा आगे मोर भाई। हाँ भैया। लेकिन घर डहर के बारे में सोच जीतूलाल, दाई बाबू मन हमर अगोरा करत होही मोर भाई। चल घर जाबो जीतूलाल। ले चल भैया। चल भाई। हेमंत। बाबूजी। जीतूलाल। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा हो। वाह बेटा हो, आज तुँहर दोनों भाई के प्रेम ला देख के मैं गदगद हो गेंव बेटा। तुंहर दोनों भाई के प्रेम अइसे प्रेम हे जइसे त्रेता युग में राम अउ भरत के प्रेम रिहिस। ये राम अउ भरत के प्रेम ल हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में कूट कूट के भरे बेटा हो। आज तुमन मोला सच्चा दिल से वचन देव कि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। आज तोर चरण छू के वचन देत हों बाबूजी। खुशी रह बेटा। हे अपन छोटे भाई ला एक छोटे भाई की तरह नहीं, बल्कि एक पुत्र के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा वाह। बाबूजी। हाँ। मैं भी तोर चरण छू के, खुशी रह बेटा। बड़े भैया के चरण छू के खुशी रह भाई। ए वचन देवत हों बाबूजी कि अपन बड़े भैया ला एक भैया नहीं, बल्कि अपन बाप के समान मानहूँ बाबूजी। वाह भैया। बेटा हो। रोक सके न राह तुम्हारा दुनिया की दीवार, साथ जियोगे साथ मरोगे अमर रहेगा प्यार। बस जीतूलाल, तोर मुंह से मैं सुनना चाहत रहेंव बेटा। हेमंत। बाबूजी। यदि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे, दुनिया के अइसे कोई ताकत नहीं जे तुंहला एक दूसरे से जुदा कर सके बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। दुनिया के नजर में तो हमर शरीर भले अलग-अलग हे बाबूजी, लेकिन हमर आत्मा एक हे, एला कोनो अलग नहीं कर सके बाबूजी। बिल्कुल सही बात ल केहे हेमंत। जीतूलाल। बाबूजी। तोर बड़े भाई आंख से अंधा हे बेटा, एकर सेवा करना, एकर रक्षा करना तोर जवाबदारी हे जीतूलाल। ठीक हे बाबूजी। चलो बेटा हो, तोर माँ घर में खाना बना के देखत हे, चलो खाना खाहू। ले चल बाबूजी। ले चल। चलो। भैया। चल भाई। मोर अंगना कतना सुंदर हे, ओ, मोर अंगना कतना सुंदर हे, मोर अंगना मा दो फूल, मोर लइका मोर जोड़ी, मोर परिवार, मोर परिवार, मोर संसार, मोर परिवार, मोर संसार। इही गांव में मोर बहिनी आहे दीदी हो। दीदी ल एक नजर देख लूं कहिके मरद कटत आत हों। या पहिली दीदी भांटो घर खपरा छानी रहय, या कब ले गच्छी ढला गे रे। ये दीदी हवस वो, ये दीदी। ऐ कोन हरस गा? हाथ कहाँ के लेड़गी गातर के, भाई के आवाज ला तको नी परखे वो। ये दई छोटू भाई ते हरस गा? मिही तो हंव दीदी। मैं तोला दूसरा ही कहत रहेंव भाई। बढ़िया दीदी, दूसरा के आवाज ला बड़ जल्दी परखथस बहिनी, भाई के आवाज ला नी परख सके ते हा। भाई अगर चंडाल नहीं तो चला भाई जल्दी आ गा। ले आत हों, दे तोर गोड़ ला दे, पाँव परहूं। भाई के रांधे रांधे या तीजा गी, पोरा गी, सारी बछर बाद ते अपन मुंह देखाय ला आथस गा। कहीं जानथस? काला? झोला में रोटी के जोरा करके तोला तीजा लेगे ला आत रहेंव बहिनी। हाँ। तुंहर गांव के नरवा वा अटपट पुराय रहे वो। अब्बड़ पुराथे भाई, अब्बड़ पुराथे गा। मैं रेहेंव तुंहर गांव के नरवा म भसरंग ले कूद देंव। त ते उहां काबर कूदते ते चंडाल नहीं तो? उथली होही कहिके। अब्बड़ कहूं रे भाई। ओ, धर ए धर, धर ए धर, बोहा गेंव दीदी। हाँ। तुंहर गांव के नरवा बिकट पेलथे वो। अस भंवारी मारथे भाई, अस भंवारी मारथे गा। मोला फेर भंवारी मारे, फेर तरी कोती बोजे, फेर भंवारी मारे, फेर तरी कोती बोजे। ले देख बेसरम के डंगाली ल धरेंव दीदी। हाँ। डिपरा म चढ़ेंव, लट्टे पट्टे बांचेंव कि झोला के रोटी ल खाए अउ मोरे घर डहन जाए। त कस गा? अतिक पूरा में बोहा हस, त तोर हाथ के झोला के रोटी ह नी छूटिस गा? खाए के जिनिस नो हे दीदी। हाँ। दाई छूटे, ददा छूटे। खाए बर झन छूटे। मैं कथों, तीजा पोरा बर नी जांव रे, उंकर गांव के नरवा बिकट पुराथे, एके ठा मातर बर जाहूं कहिके, ये दाज लाहूं बहिनी। ले भाई, हाँ। ए दे आजा हस ना, हाँ। त तोर मुंह ल देखत हों गा। ले पहात ले देख। देखा तो का हो, कइसे देखों? या दीदी, हाँ? या दाई मन, वा भैया मन, तुंहर माटी म कइसन अकन सकलाय हे वो? असने समय आहे गा। तोर ऊपर? हाँ। भांटो कहाँ हे दीदी? ओत नहीं हे गा। भांटो नहीं हे? हाँ, हाँ। एला का हो गया? दीदी। ए, काय गा? या बस्ती भर के मन ला फूट डरे बहिनी। भाई बर नानचुक चिट्ठी नी बनिस वो। ये चंडाल ह का समझत होही या? बिचारा रहय, ते कतिक बेरा आस रे छोटू लाल। अइसे कहिके 2 रुपया, 3 रुपया ल दे। ये रोवत काबर हे, मोला समझ नहीं आते गौ हे भगवान, बड़े मातर के दिन मोर भांटो लूट के ले गे प्रभु। कब के नहीं हे दीदी वो। कोन ला कथस गा? मोर भांटो। भांटो हा। जीते जीत मार डरे रे बेईमान। बताते नहीं लड़की, याद हे भांटो संवत खड़े हे वो। मैं का करूं, तोला नहीं समझत होही कहिके। खुशी रह। ये भांटो। हाँ? संझा संझा। तोर आदत खराब हे छोटू लाल, जब कभी होथे संझा जुआर आथस। त सुबेरत नहीं रहत पर दुआरी के तर के। अच्छा, मने मोर से मुलाकात करे बर आथस जी। ये भांटो। वाह। ये बेटा मन कहाँ हे? काकर? तोर। अरे, कइसे करबे छोटू लाल? हाँ। लइका जात खेलइया कूदइया गली ला खेले कूदे निकले हे गा। ये भांटो। ओए। ये तुंहर गांव आत रहे हंव। हाँ। त तुंहर गांव के पोस्टमैन हा। कइसे होगे रे? ये दे चिट्ठी दे हे। अरे, त ये काकर नाम में आहे रे? जीतूलाल के। जीतूलाल के नाम में? हाँ। आजकल जमाना खराब हे छोटू लाल। हाँ। कई प्रकार के चिट्ठी आथे, हिसाब से पढ़े लागही। वाह, ये तो हा एकदम नान नान बारीक अक्षर में लिखा हे यार। मोर नजर में नहीं लहा दे तो। मैं पढ़ डरथों भांटो। पढ़ डरथस? मैं पढ़ डरथों। अरे, पढ़, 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 पढ़। वो का हे, ऊपर ला पढ़थों। हाँ। अउ नीचे ला चिक्कन भुलाथों। वाह, ते ऊपर ला पढ़बे तहां नीचे में पूरा समझ जाहूं। यहाँ कुशल। हाँ। सब रघुराई। कइसे पढ़थे या? वहाँ कुशल सब सुहाई। वास्तव में रे, ते कइसे पढ़े कोई समझ नहीं हे। मैं समझ गेंव भांटो। ते समझ गे? हाँ। का लिखा हे रे? ये साजा वाले कुशल कहाथे। हाँ। वो राउत वाले कुशल ला। अच्छा, राउत वाले ला। ये राउत वाले कुशल। हाँ। मैं रघुराई ला भेजथों। अरे, काबर होही जी? त वो का कहत राउत वाले कुशल हा? का कहिथे? फिकर मत करो साजा वाले कुशल। अच्छा, अच्छा। ये सोक सुहाई डोरी ल मैं पूर्ति कराथों। अवइया जेठौनी के दिन बांध डरबे। ले पढ़ डर बेटा। जइसन नहीं तइसन चिट्ठी पढ़थे बेईमान। आवन दव लइका तान पढ़। हाँ, पढ़, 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 पढ़ा डरबे। हाँ, हाँ, पढ़ही। कतिक तो लइका मन ला पढ़ान त बना हाथे। वाह, वाह तेरे, मोर भांचा मन आथे। आ भांचा, आ, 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 तोर ददा कान ला चाबो। भैया, यार ममा आहे गा। कहाँ गे टोना का तार के हो? वाह, गली डहन गे रेहेन ममा। वाह, बिकट बेर के तुही मन ला देखथों। दे पाँव परो हो। खुशी रह ममा, खुशी रह। याद हो भांचा, याद हो। दे तोर गोड़ ला दे। ये ले, वाह। मर गेंव दाई, मोर आँखी ल कोचक दिस, वाह। मोर आँखी ल कोचक दिस दाई। पोचवा का तर के। ये भांटो। अरे काय रे? तोर लइका मोर आँखी ल कोचक दिस यार। ओहो, त देख के नहीं रहते रे। देखेंव तभे त कोचकिस यार। अरे हाँ रे। ए जीतूलाल। हाँ बाबूजी। देख तो बेटे, अभी तोर ममा आथे, कते कते पोस्टमैन ला हबरा परिस, ते चिट्ठी ला हे। अउ ये का का पढ़थे, मोर तो समझ में नहीं आय। बाबूजी। हाँ। ये चिट्ठी तो मोर नाम में आहे गा। तोर नाम में? हाँ बाबूजी। मगर कहाँ ला हे बेटा? ये चिट्ठी दिल्ली ला हे बाबूजी। वाह, दिल्ली ले? हाँ बाबूजी। कस हेमंत के माँ? हाँ जीतू बाबू। दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे का वो? भाई, दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे या। ते चिट्ठी कइसे दिल्ली ला हे, मोला समझ नहीं आत। रात में मार्केट डाल के छोटू भाई पूछन दी। पूछ तो। ए गा, छोटू भैया। काय हो? हाँ, दिल्ली में कोई सगा रथे गा? कइसे नहीं रहे, भकली का तर के? भाई, को रथे गा? वो फूफू दीदी के टूरी नहीं रहे। कहाँ गा? दिल्ली वो। वाह, अरे दिल्ली वाला। काय गा? चिट्ठी कहाँ दिल्ली ला हे? हाँ। अउ ते वो झरन दल्ली के बात कर। मैं वहाँ खदान वाला दल्ली ला हे कहत रहे हँव। अरे खदान, हाँ, नहीं तो। हाँ। का लिखा हे बेटा? बाबूजी। हाँ। ये चिट्ठी में लिखा हे बाबूजी। का? कि पाकिस्तान के दुश्मन मन हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे हे बाबूजी। अरे। कामे चढ़ गे हे कथे भांटो? अरे वहाँ दे, वहाँ दे। अरे उतर रहा, उतर रहा हे। ते काबर दूसरा छत में चढ़ते रे बेईमान। अरे उहाँ गिर जाबे त मर जाबे, उतर ना रे। उतर ना रे। जानना सुनना। काय गा? अरे वइसन बात नो हे गा। का? पाकिस्तान के दुश्मन मन गोली बंदूक लेके हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे। वाह, मैं दूसरा छत में चढ़ गे हे कथों। दूसरा छत में चढ़ा। बाबूजी। हाँ बेटा। जे 6 महीना के जो ट्रेनिंग दिला रहे हो ना, हाँ, हाँ। ये वाली चिट्ठी मोर नाम में आहे। अब मोला लड़ाई में जाए लगही, एमे आप मन के का विचार हे? अच्छा। ये जीतू बेटा। हाँ माँ। देखा आज के चिट्ठी ला। ए दे माँ। ए गा छोटू भाई। काय हो? ए चिट्ठी कोन दिस गा? ये पोस्टमैन हा। हाँ, ये ए चिट्ठी पोस्टमैन दिस ना। हाँ। तैला तेहा। अच्छा। अउ पोस्टमैन कर जाबे। हाँ। अउ कबे? कइसे? जतिक ओकर परिवार के हावे ना। हाँ, हाँ। ते मन ला भेजही लड़ाई में। हमर जीतूलाल ला नहीं भेजन। भारी। हाँ, बढ़िया हे। जेकर जेकर घर चिट्ठी आ जाही, वो लेग लेग के पोस्टमैन ला वापिस दे जाही, ओकर झोला भर जाही। वो लइका ल भेजा, ते मत भेजा। का बताऊं रे? अरे, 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 अरे। दागी लागत हे। ते कइसे करथस रे? ई पाय के मैं तुंहर घर नइ आंव भाटो। काबर? एकर अउ मोर तारी नइ पटे। वाह, कब के रे? नान नान के। वो वह नान नान रहे तब के। ये बड़े रहय। हाँ। मैं छोटे रहंव। अच्छा। दाई ददा मन घर में रहय। हाँ। तनी मोला मारे ई हा। ए, ई हा। मोर दाई ददा मन ला खेत जान देंव तहान। हाँ। भीतरी के संकरी लगा के। कइसे करस रे? कुरिया म नांगते कुचरों एला। अच्छा, ले त भले एकाध घांव कुचर। दीदी हे का? या, ससुरार आगे तहन मया बाढ़ गे का? वाह, मैं त नानचुक रहेंव नी भाटो। हाँ। ते दीदी ल उठा उठा के पटक देंव मैं। पटक देत रहिबे। मोर सन तो मोर दीदी सके नहीं ना यार। तो वो कहाँ सके गा? मैं दीदी ला अस पटकई पटकों भाटो। हाँ। अस पटकई पटकों। हाँ। कि अंत में मिही पटका जांव। इतना पटकस ते। इतना पटकों मैं दीदी ला। जीतूलाल। बाबू जी। देख बेटा, ये समय हमर देश में बहुत बड़े विपत्ति आहे जीतूलाल, अउ विपत्ति के समय में तोर जइसे नौजवान हाथ में हाथ धरे बइठे रहिबे, काम शोभा नहीं दे बेटा। ये समय लड़ई में तोला जाय ल पड़ही जीतूलाल। ठीक हे बाबूजी। ए गा छोटू भैया, छोटू भैया। काय वो, काय वो? जा ना भाई। हाँ। एक रे तोर भांटो ल समझा दे ना गा। कइसे होगे या? जीतूलाल लड़ई में भेजत हे भाई। हाँ। अउ जीतूलाल लड़ई में जाय बर तैयार होगे गा। जा ना भाई, एक रे तोर भांटो ल समझा दे ना गा। ते कइसे आदमी अस यार? ओहो, का होगे यार? ते काबर जीतूलाल ला लड़ई में भेजत हस? त कइसे करों? अरे जीतूलाल रही, हाँ। तो दे धान मन लुवाय के लइक होगे। हाँ। वो 10-15 झन बनिहार ला धरही अउ धान मन ला लुवाही। अच्छा। ते जीतूलाल ला लड़ई मत भेज। तब? ये आड़ी काड़ी नइ करे। या। एला भेज, एला, एला, एला। उठ कबे त उठथे, बइठ कबे त बइठथे, नितला देख सुतेच रथे। एला भेज, एला, एला। रा, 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 तोला पूछथों। हाँ। ए ह लड़ई में चली दिही, त जाके उहाँ का कर डरही? ओकर ले बड़े, त एकर करा अक्कल नइ होही। कइसे? हिंदुस्तान अउ पाकिस्तान के लड़ई चलही, हाँ। ओकर बीच में अइसे टमार टमार के नइ मारही। टमार टमार के मारही। छोटूलाल। काय? हमर जीतूलाल ट्रेनिंग दिलाय। हाँ। जब कभी लड़ई में भेजे के होही जीतूलाल ला भेज। त मोला काबर पूछथो यार? अब एक कनक तोर दीदी ह सियान समझ के तोला पूछी दी। हाँ। त कइसे वो गलती कर रहिस? त एक कन मैं तो लइका समझ के कहि परेंव भांटो, त ते नाराज कर ले जी। कइसे नाराज नइ करबे? त नाराज करबे, तोर घर में खुसर जाते हैं। हाँ। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश अंग्रेज के गुलाम रहिस जीतूलाल। ओ समय देश ल आजाद कराय खातिर गौतम गांधी, सुभाष चंद्र बोस, तात्या टोपे, चंद्रशेखर आजाद जइसे बड़े-बड़े महान आत्मा मन हंसते-हंसते अपन आप ल कुर्बान कर दिस बेटा। ये बाप के मुंह से कहना शोभा तो नइ दे, मगर केहे ल पड़त हे जीतूलाल, वइसने विपत्ति के समय आ जही, हंसते-हंसते अपन आप ल कुर्बान कर देबे, लेकिन पीछे पीठ करके कभी घर वापस मत आबे। ये तोर बाप के आशीर्वाद हे बेटा। ये तोर आशीर्वाद ला कभू नइ भूलों बाबूजी। बिल्कुल। जीतूलाल। हाँ भैया। ते लड़ई में जा मोर भाई, अगर दुश्मन सामने आ गे जीतूलाल, तो मन ही मन माँ बाबूजी के प्रणाम कर लेबे, ओकर साथे साथ ये धरती माता के प्रणाम कर लेबे मोर भाई। फेर देख जीतूलाल, ये दुनिया के कोन माई के लाल हे, जे तोला विजय प्राप्त करे में रोक सकथे? ते अवश्य विजय प्राप्त करके आबे मोर भाई। ये तोर बड़े भैया के आशीर्वाद हमेशा तोर साथ में रही। ठीक हे भैया। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। जीतूलाल लड़ई में जाय बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ल जोर दे वो। ले ठीक हे वो। छोटूलाल। ये काय भांटो? अरे जा न तोर भांचा ल बस स्टैंड बस बइठार के आ जाबे गा। ये कचांदुर ले गा? हाव। हाव। ले जा। हाव। जीतू बेटा। हाँ माँ। ते लड़ई में जावत हस गा। एक कना कहीं जाहूँ कहि काश त मैं अपन नजर से ओझल होन नइ देंव बेटा। मैं अपन आप से दूर होन नइ देंव गा। मैं तोर बिना अपन मन ला कइसे मार के रहूं जीतूलाल? तोर सुरता ला कइसे भुलाहूं बेटा? चुप रे बाप भोलवा, लइका घर ले निकले नइ हे, पे, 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 पे कराथे। कइसे करबे रे छोटूलाल? महतारी के ममता हे गा। इही महतारी के ममता हे गा। देखबे त आंसू ना ले आँखी नइ निकले ते हा। हाँ, तेरे गधा नहीं तो। जीतूलाल। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा। ला, गरीबे देश ला। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा करबे देश मा अंजोर, मोरे लाला करबे देश मा अंजोर। ए भांचा। करबे देश मा अंजोर, मोरे बेटा करबे देश मा अंजोर। आ भांचा, कचांदुर ले छोड़ के आहूं, चला जल्दी जाबो। हेमंत। काय दाई? चला बेटा, तोर भाई ला बिदा कर दे गा। ले चल दाई। आ न टोनहा, निच्चट गुड़ुर गुड़ुर करत रथस। जल्दी जाबो कथों त, बस ह छूट जाही, चला जल्दी जाबो। ए छोटू भैया। काय वो? तोर भांचा के माथा में तिलक नी लगास गा? हाँ बा। त गा? ले का दीदी, ते कहत हस ते भांचा के हम लगा देथों। जा भांचा, दूधे खाबे, दूधे या चोबे दादा। ओहो, तोर तो पूरा चोरोच बोरो हे ममा। तीन तीन ठन तो लगाहूं टोनहा। ते अइसने लगाथे? त अंगरी में लगाहूं त गा। अंगरी में लगाहूं गा। गुदु गुदु। वाह। ले जात हंव बाबूजी। खुश रह बेटा। भैया। हाँ जीतूलाल। ले जात हंव भाई। खुशी रह भाई। जा जीतूलाल, ए अपन बड़े भैया के याद ला मत भुलाबे मोर भाई। वाह। हमेशा तोर अगोरा करत रहूं जीतूलाल। हाँ। ते कैसे बात करथस भैया? ते तो हमेशा मोर हिरदय में बसे हस मोर भाई। हाँ मोर भाई। माँ। हाँ बेटा। ले जावत हों ना। ले जा गा। जाते बार फोन लगाबे बेटा ना। जरूर फोन लगाहूं माँ। ले जा मोर हीरा। ठीक हे माँ। ये भांचा। हाँ मामा। ये तोर चड्डी बनियान लुंगी ल तोर बैग में जोर डरे हों। नहीं, मैं नहीं करे मामा। अउ वो तोर गैस के गोली तको जोरे हों। तोला होत होही गैस वेस। मोला नहीं होय भांचा, एक दिन अइसने तुंहर घर आय रहेंव, मोर संग संग धर के खटिया में सुते रहे, भड़ांग ले छोड़े ते तीनों बाटे खा गे रहेंव मैं। चुप पगला। ले चला दादा। मोरे लाला करबे देश मा अंजोर, मोरे बेटा करबे देश मा अंजोर। अरे रोक, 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 रोक। ये भांचा। हाँ मामा। वो बस खड़े हे, ये तोर बैग ला धर अउ निकल जा। ठीक हे मामा। अउ भांचा। हाँ मामा। जाए बर जात हस दादा, अपर रद्दा म आबे भांचा, अपर रद्दा म जाबे, कुटकुट ले मार खा जाबे, कोनो ल झन मारबे। ओ, त कैसे मैं मार खाए बर जात हों का? मार खाथे तेकर बनथे दादा। ले बन जाही मामा। अब दिल्ली पहुंचबे नहीं भांचा। हाँ मामा। तहान उहाँ ले मोर बर मनी ऑर्डर करबे दादा। Money order? हाँ। के रुपया का? मात्र 20 रुपया। बस 20 रुपया का? बीड़ी माखुर बर तरसत रथों भांचा। ले बन जाही मामा। ते तो जानत हस भांचा। काला? ये दुनिया मोर कोनो नहीं हे तेला। जानत हों मामा। तिही मोर दाई ददा आस, तिही मोर काकी काका आस, तिही मोर ए हरा। ओ, एकन गोठियाल घलो नहीं आय गा। सबको तो तिही आस भांचा, भेजबे आए। ठीक हे मामा। अउ दिल्ली ले फोन करे ना मामा। नीचे के STD में बैठे हों दादा। ठीक हे मामा। ले जा। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। देख तो वो लइका ल हम लड़ाई में भेज देन। चल तो दिस वो। अउ भेजे के बाद खुद मोला अपन आप में बहुत अफसोस होत हे। काबर? काबर? काबर कि जीतूलाल रहय, हेमंत ल संग में लानत रहय, लेजत रहय, नहवात खोरात रहय, खवात पियात रहय, घुमात फिरात रहय। जीतूलाल लड़ाई में चल दिस। अतिक झन नौजवान लइका कहाँ हम संगे संग घुमाबो फिराबो? तो मैं एक बात सोचत रहेंव। का सोचे वो? मैं चल देथों रायपुर। रायपुर? हाँ। रायपुर जाके अच्छा सन डॉक्टर पता कर लेथों, बढ़िया सन हॉस्पिटल पता कर लेथों, बढ़िया सन डॉक्टर मिल जाही, लेके हेमंत ला भर्ती कर देबो, ओकर आँखी के इलाज करवा देबो, आँखी खुल जाही, दुनिया देखे के लायक हो जाही, बुढ़ापा के एक तो हमर सहारा बनही। एमे तोर का विचार हे? जीतू बाबू। हाँ। एक बढ़िया बात हे वो, जइसे ये बात ला मैं बोलहूँ कहत रहेंव ना, तुमन तो मोर मुँह के बात ला छीन ले जीतू बाबू। तुमन देरी मत करो, जल्दी से जा रायपुर अउ डॉक्टर पता करके हमर हेमंत के आँखी के इलाज करा देवो। हाँ, एक काम कर। का काम? वो पुराना धान रहिस ते बेचे रहेन ना। हाँ। ओकर पैसा मिल गे हे, ये पैसा ते घर में रख, मैं जात हूँ रायपुर। जीतू बाबू। हाँ? ए पैसा के जरूरत हे तुमन ला ही या, मोला काबर देवत हो? देख हेमंत के माँ, अरे गाड़ी मोटर के कारोबार, शहर भीड़ भड़ाका में अतिक रुपया पैसा धरे धरे मैं कहाँ घूमत रहूं? जेब खर्च अलग रखे हूँ, पैसा घर में रखे करे, एला घर में रख भाई। ले ठीक हे जीतू बाबू। अउ देख लइका के ख्याल रखबे ना। हाँ। हाँ। हाँ, हेलो, हाँ, कोन भांचा? हाँ, पाँव परत हों भांचा। हाँ, खुशी रह ममा। ये दिल्ली पहुंच गे? हाँ, के झन जात हो जी? ये 50 झन अउ दिल्ली पहुंचबे नी बाचा, तहान उहां ले मोर बर। हाँ, तोर जौहर होए, लाइन कट गे, कवरेज क्षेत्र से बाहर हो गे, पैसा के बारे में बाते नहीं होय। अब काला पैसा भेजही, तेकर ले चल, भाई के घर डहन जान दे। तरी नार ना, अरे, रायपुर चलना है भैया। तरी नार ना ना ना, तरी ना, तरी ना, तरी। कहाँ जात हस बागबिक, बागबिक भांटो? रायपुर। अरे मोहल्ले के का जी? काबर? अब बेकार दिन हो गे भांटो, रायपुर के घड़ी चौक ला नहीं देखे होते। अरे, तभे रे छोटू लाल। हाँ। वो घड़ी चौक के मन बने कब के पहचान बना रहे हस। हौ। एक घांव रायपुर गे रहे हों तो घड़ी चौक के मन का कहे? वो का कहत रहे का? अब कोई आए कोई तोर सारा छोटू लाल लेके आबे, हाँ। ओकर हार फूल से स्वागत करबो, अइसे कहा। तब मोर स्वागत में ते काबर झोझा झपात हो? काबर झोझा झपात हे? हाँ। यहाँ तो सकल सूरत ल देख, तोर कपड़ा लत्ता ल देख, अउ रायपुर लेगबे कर। तो उहाँ लेबे नहीं जी। पैसा धरे हे जी। ये ते धरे जी। ए छोटू लाल, हाँ। मात्र मैं मोर जेब खर्चा धरे हँव, तोर बर नहीं धरे हँव। मोरो पूर्ति कर देबे भांटो। अरे नहीं हो सके नहीं। अरे लेग जा गा। अरे नहीं ले जाओं केहेंव ना। तोर पाँव परों भांटो। पाँव परबे तहन मैं तो लेग जाहूँ। अरे मोला तोर सनी घूमे के साड़ी गा। भाई देख भाई। मयारू भांटो। जिद मत कर केहेंव ना। अरे मोला तोर सनी घूमे के साड़ी गा। मयारू भांटो। अरे छोड़ यार। ये भांटो। का हो गे? अरे लाते मोला कोनो। ऐसे। मोला तोर सन घूमे के साड़ी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमाते गा। होटल में लेके भांटो, भजिया खवाते गा। अच्छा। आगे चल के भांटो, सिनेमा। ए भांटो, होटल में लेके भांटो, भजिया खवाते गा। टाकीज में लेके भांटो, सिनेमा दिखाते गा। अरे मोला पिक्चर देखे के साड़ी गा, मयारू भांटो। अच्छा, मने तोर पिक्चर देखना हे। नीचे लेके देखाबे। अरे रायपुर असन भीड़ भड़ाका शहर में कहाँ पिक्चर देखबे? हैं? घर में 25,000 के नया रंगीन टीवी लगे हे। अच्छा। सुबह बैठ के शाम तक पिक्चर देखबे। सेखी मारथस सेखिया। काला? तुँहर टीवी झिलमिलाथे हो। अरे ओकर डिश खराब रिहिस, बन गे। ओकर एंटीना खराब हे का? अरे बन गे ना यार। अरे लेग जा भांटो। अरे नहीं ले जाओं केहेंव ना। अरे लाते मोला कोनो। अरे भाई ज्यादा जिद करबे। मोला तोर सन घूमे के साड़ी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमाते गा। छोटू लाल। हैं? लगथे वास्तव में तोर बहुत जोर से भूख लगे। नीचे लेके खवाबे। अरे रायपुर के जात ले ज्यादा समय हो जाही, ज्यादा भूखा जाबे। हैं? ओकर ले काम कर। का काम? तोर दीदी हा घर में खाना बना के रखे। अच्छा। ते जल्दी भागत जा। हैं? अउ उहाँ जाके पेट के बूड़त ले थोथना बोर के खाबे। हैं? अउ मोर रायपुर के आत ले तोर सूरत ल। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई, वाह, ये दाई। अउ कोई पीछू पीछू कोई संग धर के आए, तो मैं तोर ये दाई, उधार हूँ, बता ये दाई, अलकरहा मारथे दाई, अलकरहा मारथे वो। बड़ा रायपुर लेग जा भांटो। अघात लेगा था। तब पिक्चर देखाबे भांटो। हाँ, पिक्चर नहीं देखाथस। तब भजिया खवा दे भांटो। हाँ, बड़ खवाथस। मोरे घर के रत खा खा के रात दिन बधिया बरोबर पलत हस रे। ते मत खा ना कंजूस, ई पाय काड़ी बो के रेगड़ाथस। तोरे सेती रे, तोरे सेती। तोरे सेती मैं भोगात ते तोरे सेती हे। अउ बाते बात लेथस रे। का ते छुपे रथस जी? दू चार घांव जमाहूँ। तीन घांव वापिस करहूँ। चुप रे। बत्तू। जा रे सत्तू। ले तो मत लेगतिस ते झन लेगतिस, फेर मोल मारतिस काबर? ते आज मोल मार दे भांटो, ये मार तोल महंगी पड़ गे भांटो। अरे मैं वो छोटू लाल ओं, जेकर बनाथों तेकर बिगाड़थों घलो। ईंट के जवाब पत्थर से दों भांटो, ते अभी छोटू लाल ला समझे नहीं हस भांटो। देख, अब ये छोटू लाल तोर घर में का करथे तेला। ए छोटू भाई, तोर भांचा के, भांचा ला बस बैठार के आ गेस गा? चल दिस। चल दिस? त ते काबर एकदम उदास उदास हवस गा? हमी जान डरेंव, तोर छोटे भांचा लड़ई में चल दिस तेकर सेती उदास हस ना गा? मैं ओकर बर उदास नहीं हों दीदी, मैं तोर बर उदास हों। ये? मैं बने खावत हों पियत हों, मैं बने हों गा, त का उदासी? ये बता, भाटो कहाँ गिस हे? रायपुर गिस हे। काबर गिस हे? तोर भांचा के आँखी के इलाज कराए बर डॉक्टर पता करे गिस हे। जरूर दाल में काला हे दीदी। का दाल में काला रही गा? मैं छोटे भांचा ल मोटर स्टेशन छोड़ के नइ आहों, अउ हेमंत के आँखी के इलाज करे बर रायपुर चल दिस। बात अइसे छोटू भाई। हैं? जीतूलाल ह रहय, त हेमंत ल संगी संग लेगही, नहाय, खोराय, खेलाय, कुदाय। अउ ओतिक जना नौजवान लइका ल कहाँ संगे संग धर के घूमत रहिबो गा? अच्छा। कम से कम आँखी ह खुल जाही, त हमर बुढ़त काल में सहारा हो जाही गा। सहारा नहीं हे, ते बेसहारा हो जाबे। काला कथस गा? ये दाई मन ल पूछ, एक टीन भात ल रांधथे, एक थोक सीता ल टमर के जान डरथे कि भात ह चूर गे कहिके। हाँ, जान तो डारथन। जब अतिक पान भात ल भांटो तोर आघू म किहिस, त तोर कान ह केदे डहार रिहिस वो? का बात किहिस गा? जब जीतूलाल लड़ई में गिस त भांटो का किहिस? का किहिस? जीतूलाल, देश के खातिर मर जबे बेटा, लेकिन पाछे पीठ मत देखाबे। अउ वो तोर सउत बेटा का कहे? भाई रे, भाई रे, थूके थूक में बरा चुरोत हे। केदे भाई अउ केदे बाप ह अपन बेटा ल देश के खातिर मर जबे कही, बइरी से बइरी बात ल नी बोले वो। नहीं तो बोले भाई। हाँ। लेकिन मैं तोला पूछथों गा। काला? का हमर हेमंत के आँखी ह खुल जही? हाँ। त का हमन ला भुला जाही गा? मोर हेमंत, मोर हेमंत कहिके मुड़ी में मत चघा दीदी। समय आ जाही बहिनी, ते हाथ मलते रहि जाबे। सांप ला कतको दूध पिला देबे दीदी, फेर जहर उलगे बर नी छोड़े वो। नहीं तो छोड़े भाई। हैं। लेकिन ते का बोलत हस ना, मोला कुछ समझ नहीं आत हे गा। ते समझबेच कहाँ वो, तोला तो हाय हेमंत, हाय हेमंत हो गे हे। हेमंत के आँखी दिख जाही दीदी, ते घर के नंबरदार हेमंत हो जाही, हिस्सादारी तोर छोटे बेटा जीतूलाल हो जाही। यहाँ तक दीदी, हेमंत के दस्तखत करे बिना हमर छोटे भांचा जीतूलाल ला सोसाइटी में एक बोरा खातू तक नहीं मिले वो। सारे सोसाइटी के पैसा हेमंत के नाम में आ जाही वो। छोटू भाई, हाँ। बात अतेक न बने कस लागत हे गा, लेकिन का करूं, मोला कुछ समझ नहीं आत हे भाई। हाँ। ते मोला कुछ अकल बता ना गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हों। मैं दुनिया के बिगाड़े हों दीदी, लेकिन तोर मैं बनात हों। बनाबे भाई, बनाबे गा। तोला पता हे? काला? मैं मोर गांव 5 साल ले सरपंच रहे हों ते यार। हाँ, सब का हे तो? 5 साल में तीने साल चलाय, पूरा बस्ती के मन आवेदन दिस, मोला चुमुक ले बइठार दिस। कहीं खान के निकल गे का गा? मोर तरक्की ल देखे वो। आजकल दुनिया में ना भाई, हाँ। बड़ जलनखोरी गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तो फिर हाँ दीदी, दीवार के घलो कान होथे बहिनी। हाँ, होथे भाई, होथे गा। हाड़ी के मुंह में परई ढांक देबे दीदी, फिर ये आदमी मन के मुंह में काला ढांकबे वो? कुछ नहीं ढांक सकस गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हों। ये तिया। ये। ये दाई। है। अतेक बड़े बात ला तोर पेट में छुपा के रखतेस गा। ई बात ला जानते ना छोटू भाई? है। ओ बीच रास्ता में कांटा हे ना, ओला बाढ़े नहीं देतेंव गा, काट के फेंक देतेंव। एक काम कर भाई। का काम दीदी? जतना गहना जो रुपया पैसा हे, ते का काम हे? वो लाओ, वो जल्दी लाओ, वो ला लो, वो। ये दे, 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 दे। दे दीदी, दे वो। एला ते हाथ धर। अब बैंक में लेके तोर छोटे भांचा के नाम में जमा कर देबे। फेर देख भाई, निकलबे ना, हाँ। गांव के दाई दीदी मन हा खेत खना जाही, तेकर बाद निकलबे भाई, नहीं तो मोर निकारा हो जाही गा। मोला मत सिखो दीदी, 5 साल में तीने साल चलाय बहिनी, फेर नाम ला कमाय में हा। हाँ गा। मैं काकर काकर काम नहीं आहूं दीदी। सबके काम आथस गा। मैं कोई बस्ती में निकल गेंव, ते मोर गांव के भैया मन कहय। का कहय गा? वह दे रे, हमर गांव के सरपंच आथे। दाई मन कहय, वह दे रे, हमर गांव के सरपंच जाथे। फेर कोनो मोला बइठ ले नहीं कहय। तभो ले मानत हे गा। तभो ले मानत हे दीदी। हाँ गा। मैं कोई बस्ती में निकले रहूं दीदी। हाँ गा भैया। ते मोर गांव के बहू बेटी मन कहय। का कहय गा? ये सरपंच बड़का मन, ये कन घर कोती आहू तो आजू बाजू ल देखो, सुन्ना घर में खुश रहो। त ते सुन्ना घर में काबर जास त गा? काबर बुलाहूं बहुरिया? त जाव ना, अभी में तोर छोटे भाई नइ हे, ये तो 2 किलो चाउर ला बेच दे कहाय। त तैं चाउर ला घला बेचस गा? काबर नइ बेच दूं त वो? ये कोत कतकार दीदी मन हे, ये कोत कतकार भैया मन हे, कइसे भैया मन के काम ला कराऊं? अउ दीदी बिचारी मन मोर का बिगाड़े हे? हाँ भाई, ए गाँव बस्ती में रबे ना, हाँ। त सब ला देखे लागथे गा। एक काम कर दीदी, हाँ। ये बस्ती सुन्ना पर जाही, खेतियारिन मन खेत निकल जाही मोर बहिनी, तब ये घर ले निकलहूँ मैं। हाँ। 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 हेमा। का होगे दाई? उठ तो बेटा। का होगे दाई? बेटा। हाँ दाई। सब तिहार बार मन मना गे गा। हाँ दाई। अउ घर में मोला कहीं काम बुता नइ दिखत हे। हाँ। तेकर ले, तोर बाबूजी के धोती बंगाली, तोर कुर्ता पैंट मन मइला गे हे। हाँ दाई। मैं जाथों तरिया। हाँ। कपड़ा मन साफ करके नहा खोर के आ जाथों। हाँ। नहा खोर के आए के बाद सुग्घर अकन दूनों के खाना खाते। हाँ दाई। बेटा। हाँ। भूख लागत हे का गा? ले नहाबे त संघरा दोनों कोई नइ खाबो दाई। हाँ बेटा, इच कर बइठे रबे ना। हाँ दाई, तो रात ले मैं इच कर महाटी में बइठे रहूं दाई। देख के बेटा, कुकुर माकर के गा। कोनो डहर नइ जांव दाई। चलो, बस्ती सुन्ना पर गे, खेतियारिन मन खेत निकल गिस होही। ये मौका हे, चल अब ये घर ले निकलों मैं। हाँ। या, ये पोचवा ल तो मैं बखरी में बइठे कथों, त महाटी में कति बेर के रमिया के बइठे रे, का बतांव, पथरा ल कचार देंव का? आहा, पथरा ल कचार दूहूं, ये चिल्ला दिही, पूरा बस्ती के मन सकला जही। बड़ा सोचौल होगे यार मोला, अउ ये गुनौल होगे गा, अउ ये सोचौल होगे जे, अरे महाटी में बइठ के गुनौल होगे। सोचौल होगे जी, महाटी में बइठ के सोचौल होगे। गुनौल होगे गा, सोचौल होगे ना। गुनौल होगे जी, सोचौल होगे ना। गुनौल होगे गा, सोचौल होगे ना। अरे महाटी में बइठ के गुनौल। महाटी में बइठ के सोचौल होगे। महाटी में बइठ के सोचौल होगे। चल, मोर छोटे भांचा जीतूलाल के नाम में ये दुरुग के बैंक में ये पैसा ला जमा कर देथों। बदनाम ये पोचवा के होही, काबर एकर नींद हद पार गे। अरे महाटी में सुत गे। महाटी में सुत के सोचौल होगे। महाटी में सुत के सोचौल होगे। चल दई, कपड़ा काचत काचत एक आध घंटा धरी कात रह गौं कि घंटा ले 2-2 घंटा धर डारिस या। मोर लइका घर में के झन आव गौं कि भुखा गे होही या। आई, मोर लइका इच कर बइठे वो। हेमा। ये दाई। इच कर बइठिस बेटा। हाँ दाई। चल बेटा भीतरी डाहर चल ना। ले चल दाई। बड़ जोर से भूख लागत गा। हाँ दाई। चल बेटा, तोर खाना दूं गा। ले चल दाई। ये दाई। हेमा। का होगे दाई? यह काय गा? परछे बर पूरा चाउर दार मन बिगड़े हे। त एला बाहर बटोर के नी जाय रहते दाई। एला बाहर बटोर के गे रहेंव बेटा। कोनो गरू गाय रिहिस का गा? नहीं दाई, गरू गाय त नी आहे दाई। गरू गाय नी आहे? हव दाई। रा बेटा, मैं भीतरी खोली जाके देखथों गा। ले जा दाई। ये दाई! या संदूक के ताला टूट के फटका गे। ओ, जतरा 11,000 रुपया पैसा रिहिस तहू नइ हे। हेमा। का होगे दाई? बेटा, संदूक के ताला टूट के फटका गे गा। का कहे दाई? हाँ बेटा, ओ जतना 11,000 रुपया पैसा रिहिस तहू नइ हे बेटा। त एमा सब कहाँ चल दिस होही दाई? बेटा, कोनो चोर ढोर आ रिहिस का गा? नहीं दाई, चोर ढोर तो नइ आहे दाई। चोर ढोर नइ आहे? हाँ दाई। बेटा, रुपया पैसा मन ला जानत हस का गा? मैं नइ जानत हों दाई। बता ना रे हेमंत, जानत होबे बता ना गा। मैं नइ जानत हों दाई। बता ना रे हेमंत, मैं तो खजाने के पैसा दूं रे। वाह दाई, अइसे घर में मोला का चीज के कमी दाई? अब आखिर मैं पैसा कौड़ी ला करहूं ते का करहूं? मैं एकर बारे में कुछु नइ जानत हों दाई। हेमंत, अगर ये बात के तोर बाप जान रहिस ना कि घर में चोरी हो गे कहिके, तोला मारही, मोला मारही, मार के घर ले निकाल दिही बेटा। बता ना हेमंत, जानत होबे, बता ना गा। मैं नी जानत हों दाई। ते नी जानस? हाँ दाई। हेमंत, मैं ह तोला पूछथों गा। मैं तो गे रहेंव तरिया, ते ह रेहेस घर मा, त ए बात ला ते नी जानों कहिके कथस, त का भगवान हाथ के लेके करे? हे दाई, तोर केहे अनुसार ना तो मैं महाटी ले बहिरी गे हों, ना महाटी ले भीतरी आ हों, मैं एकर बारे में कुछु नी जानत हों दाई। ते कुछु नी जानस? हाँ दाई। ते नी जानस, लेकिन मैं जान रहेंव हेमंत, मैं जान रहेंव रे। ते आज मोला मौसी दाई समझस रे, मौसी दाई। नहीं दाई, ते अपन आप में अइसन मत सोच दाई। हाँ, का नहीं सोचों रे? का नहीं सोचों? का ही दिला देखाय बर तोर मरे दाई हा मोर बर बोझा छोड़ के गे रिहिस का रे बेईमान? दाई! ते मोर मरे दाई के आत्मा में कलंक मत लगा दाई। मोर मरे दाई के आत्मा अभी भी महान हे दाई। हेमंत! ए हेमंत के माँ! अरे ये सब का होत हे, मैं का देखत हों? देखत हो का होत हे तेला? अरे का होगे, साफ साफ बोल। जीतू बाबू। हाँ। तुमन चल दे रायपुर, उहाँ ले घर में हेमंत ला कथों, बेटा, सब तिहार मन मना गे गा, घर में कहीं काम बुता ह नी दिखत हे। तेकर ले तोर बाबूजी के धोती बंगाली, तोरो कुर्ता पैंट मन मइला गे। मैं जात हों तरिया, कपड़ा में साफ करके नहा खोर के आ जात हों वो। अरे ये तो सब बढ़िया बात हे, तो हो का गे? जीतू बाबू। हाँ। नहा खोर के आए के बाद चल बेटा, भीतरी डाहन चल गा, तोला खाना दूहूँ केहेंव। त भीतरी डाहन जाके देखथों जीतू बाबू, त परछे बर पूरा चाउर दाल मन बिगरा हे वो। अरे। यही बात ला पूछेंव, बेटा, कोनो गरू गे रिहिस का गा? नहीं कथे। मोर मन में एक शंका होगे जीतू बाबू। का? त भीतरी खोली तन जाके देखथों। उहाँ जाके देखथों जीतू बाबू, संदूक के ताला टूट के फट गे। का कहे? उहाँ जतना गहना जो रुपया पैसा रिहिस, तहू नी रिहिस। सब चोरी होगे। ई बात ला पूछेंव, बेटा, कोनो चोर रिहिस का गा? नहीं कथे। बेटा, रुपया पैसा मन ला जानत हस का गा? अतकीच बात ला वो, अतकीच बात ला प्रेम से पूछ पारेंव वो। त तोर बेटा मोर बर लाठी उठाय वो। चुप रह, चुप रह, चुप रह। का कहत हे हेमंत तोर माँ? बाबूजी, ते सोच सकथस बाबूजी, तोर बेटा कइसन कदम उठा सकथे बाबूजी? का तोला अपन खून ऊपर विश्वास नइ हे बाबूजी? विश्वास, विश्वास हे, मोला विश्वास हे हेमंत, मगर वास्तव में जब ये दरवाजा में आके देखेंव तब ये तोर हाथ उठे रहिस रे। आखिर सोच हेमंत, यहू तोर महतारी हे। 5 साल के रहे तब के घर में आहे, तोर छोटे ले बड़े करिस, तोर हर शौक ला पूरा करिस। जे देवी जइसे महतारी ऊपर हाथ उठा दे रे। हेमंत, देख बेटा, रुपया पैसा गहना जेवर जो भी चोरी होइस, कोई बात नहीं बेटा, वो हमर किस्मत में नहीं रहिस। हमर घरे सुनता सलाह रही, ये प्रेम व्यवहार रही, वो गे चीज कल वापस बहुर के घर में आ सकथे हेमंत। मगर वाह बेटा, आज तो जरा से बात कह देते ते महतारी ऊपर हाथ उठा दे रे हेमंत। अरे आज तो जरा से बात बर ते महतारी ऊपर हाथ उठा दे, कल अइसे नौबत आही ते बाप ऊपर हाथ उठाबे रे। ये तुमन कइसे करथव जीतू बाबू? लइका जाते वो, बचपन में लइका मन जांग में गंदा कर देथे जीतू बाबू, त जांग ल काट के नी फटके वो, ओला साफ करे लगथे। वइसे ही लइका के गलती ला तैं नी समझबे, मैं नी समझहूं, त कइसे चलही जीतू बाबू? जीतू बाबू, लइका से गलती होगे वो, लइका ल झन मार जीतू बाबू, मैं लइका डहर ले तोर चरण ल छू के माफी मांगत हंव। अंत कपट मोह चाकिरी, बातों से न मिले। हीरा सरीखे है मेरे नाथ, भीतर पाखी। देख रे, देख, अब भी देख तोर महतारी ला तोर ऊपर कतना प्रेम हे तेला, जे मोर आज हाथ ला रोक दिस। अउ तैं वो हरामजादा औलाद, जे जरा से बात बर महतारी ऊपर हाथ उठा दे रे। हेमंत, अरे मैं का अरमान लेके गे रहेंव रे? मैं तो सोचे रहेंव कि मोर बेटा के आंखी खुल जाही, ये दुनिया देखे के लायक हो जाही, एक बुढ़ापा के हमर सहारा बनही। मगर वाह रे हरामजादा, तोर तो आंख भी नी खुले हे। अउ सहारा का, तैं मोर काल बनना चाहत हस रे, काल। हेमंत, तैं मोर निगाह से गिर गे रे, तैं मोर निगाह से गिर गे। तोर जइसे औलाद ला घर में रहे कोई जरूरत नहीं, तैं घर से निकल, तैं घर से निकल, तैं घर से निकल। ए, नहीं बाबूजी, मोला घर ले मत निकाल बाबूजी। आखिर में मैं जाहूं ते कहां जाहूं बाबूजी? अरे तैं कहीं भी जाके मर जा। बाबूजी, आज मोर आंखी बने रहतिस ते मैं दुनिया में भीख मांग के जी लेतेंव बाबूजी। कोनो जगह बनी भूती कर लेतेंव बाबूजी। ए बात ला तोला पहिली सोचना रहिस ना। बाबूजी, एक बेटा के समान नी रख सकत, एक नौकर के समान रख ले बाबूजी। खाना ला भले मत देबे बाबूजी। मोला जूठा पसिया दे देबे, मैं तोर पाँव परत। अरे हरामजादा, तैं मोला अच्छा शिक्षा देत हस रे। तोला मैं बेटा नहीं नौकर बना के रखहूं। खाना नहीं तोला जूठा पसिया पिलाहूं, ताकि बस्ती में कहय, देख तो देख, एक सौतेली माँ के चक्कर में आके खुद के औलाद ले एक नौकर बना के रखे, ओला जूठा खाना खिलात हे, ताकि ये बस्ती में मोर निंदा होय, ये बस्ती में मोर हिनमान होय। तैं मोला अच्छा शिक्षा देत हस रे, मगर तैं घर में रबे तब ना, तोर लिए घर में जरा भी स्थान नहीं रे हरामजादा। तैं घर से निकल रे हरामखोर। ए जीतू के माँ, कान खोल के सुन, जब कभी बाहर से घूम के घर में आंव, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगांव, मगर आज से हरामजादा के नाम मोर जुबान में नहीं आय। आज ले मोर लिए मर गे। एला मोर आंखी के आंसू से दूर कर, एला मोर आंखी के आगू से हटा, न त मैं एला कुछ भी कर सकत हंव। ये तुमला का होगे जीतू बाबू? कतना बार बोलहूं? आखिर हमरे तो लइका हरे का जीतू बाबू? जीतू बाबू, बिना आँखी कान के लइका हे वो। आँखी रतिस त कोनो के जाके रोजी मजदूरी कर लेतिस, खा कमा लेतिस, अपन घर बसा लेतिस जीतू बाबू। जीतू बाबू, लइका से गलती होगे वो, लइका ल मार के झन निकाले जीतू बाबू। मैं लइका डहर ले हाथ जोड़ के माफी मांगत हंव। ए जीतू के माँ, मैं जतना काम कहत हंव ओतना कर। मोर रहत ले तोर ऊपर अतना बड़े इल्जाम लगे अउ मैं हाथ में हाथ धरे बइठे रहंव अउ तेकर बर मया मारथस। एला मोर आंखी के आगू से दूर कर, न त मैं एला कुछ भी कर सकथंव। अउ ये काम जब तैं नइ करबे ना, त फेर मोर ले खराब आदमी कोई नहीं हे। हाँ? ला देखे बर दाई, मोर आँखी कब के तरस गे रिहिस ओ। आज ही कल कहिके, आज मोर भाई अकल दे हे, तब फेर ए दिन आवत हे दीदी। निक्का पुनियातिस ओ। आज ओकरे बाप ह मार के निकालत हे, त हमला मार के निकाले म का हे या? कस रे पोचवा, तोर आँखी फूटे फूटे हे, तोर कान घला फूट गे का? मार बेटा भैंस के बेटी, चलो उठ, उठ। का के सेवा? निकल के सुना, चला गले निकल। नहीं दाई, बाबूजी कहि दिस ते कहि दिस, ते मोला मत कह दाई। हाँ? मैं हा कोनो त्रिपुर कहने वाली है? मैं हा कोनो तो? मैं तो तोर सौतेली। अरे। ए दाई, ए बाप के दिल ह ते पत्थर के समान होथे दाई। लेकिन महतारी के ममता तो मोहमय दाई। ते कभे जरूर मान जाही दाई। ते मोला घर ले मत निकाल दाई। ते मोला घर ले मत निकाल दाई। मातुर ममता, मातुर पूजा, मातुर लीला महान। तोर अचरा के छइहां बिना दाई, ये दुनिया शमशान। ले देखे या, का कथे? मोला मत निकाल दाई, मोला मत निकाल दाई। ते का मोर निकारा खोजू, हैं? कस रे पोचवा। ए हाँ। ए नहीं दाई, ते मोला घर ले मत निकाल दाई। ए मैं तोर पाँव परत हों दाई। ए मैं तोर पाँव परत हों दाई। कस रे पोचवा। तोर पाँव परन में सरगे सरग उड़ाउरी हैं। तोर पाँव परे से मैं हा का सोच रहे हैं? का सोच रहे हैं? मोर लइका ला लड़ाई में भेज के तंते हा। बचपन में तो अपन दाई ला खास रे, आज मोर बेटा ला खाए बर। कोनो ताना दे के सुनाथे ना, कोनो कहि के कना तुरवाथे ना। कोनो ताना दे के सुनाथे ना, कोनो कहि के कना तुरवाथे ना। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बुला ले माँ। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बुला ले माँ। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। मत तो करथे रे अंधरा, पाथरा ला के तोर मुड़ी में कई चल रे। अउ ते हा मोला कइसे पूछथस रे? हैं? ते हा मोला कइसे पूछथस? ते अपन आप से पूछ ना रे। का ते बेटा हा अपन महतारी ऊपर लाठी ला उबावा? का ते भाई हा अपन भाई ला मारे बर भेजा? सोच रे पोचा, सोच। आज मोर लइका बर गड्ढा खनेस ना, ओ गड्ढा म गिर के तैं खुद मरत हस रे। ए एक बात कान ला खोल के सुन रे पूछो। अपन हा पढ़त रे, ओ सौतेला हा। ए बात ते हा जानत हस रे। ए बात ल कोन तोर बाप कर बोले, गांव के दादी दीदी मन कर बोले, दोबारा ए घर में लहुट के आय, तोर मरे दाई के मांस ला खाबे, तब फेर घर में। ते मोला भले मारबे त मार ले दाई। लेकिन तैं मोर मरे दाई के आत्मा में कलंक मत लगा दाई। पौष भुलाती है, लोरी सुनाती है, पौष भुलाती है, लोरी सुनाती है। याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। माँ, ओ माँ। वाह भगवान, आज मोला का दिन देखात हस परमात्मा। मैं कहाँ जाऊँ? ए दुनिया में मोला कोन सहारा दिही? अरे दुनिया तो तोला दीनदयाल होय कथे, लेकिन नहीं, तैं दीनदयालु नहीं हस भगवान। अरे तैं तो बड़ा निर्दयी हस, निर्दयी। ए दुनिया ल अगर शीशा तांबा के बनाए रहते भगवान, ए ते सुख नाम के चीज में जम जातिस अउ दुख नाम के चीज में पिघल जातिस। राम, ए तोला लक्ष्मण जैसे भाई के सौगंध दे राम। ए कन्हैया, ए तोला बलराम जैसे भाई के सौगंध दे कन्हैया। अरे, ए तोरो भाई रिहिस, लेकिन तैं तो अपन भाई से अलग नहीं हो। लेकिन आज, आज एक भाई से भाई ले ले, एक पिता से पुत्र ले ले, अउ एक महतारी से बेटा ल अलग करके आगे तोला। जीतूलाल, तैं कहाँ हस भाई? ए, मैं का जानों जीतूलाल? ए, तोर जाए के बाद मोला अइसन दिन देखे लागी कहिके मैं पहले जाने रहतेंव मोर भाई, ए, मैं तोला नौकरी में नहीं भेजतेंव जीतूलाल। आजा भाई, एक बार तो अपन बड़े भैया ला अपन गले से लगा ले जीतूलाल। बन के हमदर्द मेरा हमसाया, तू मेरी जिंदगी में आया था, प्यार अपनों से भी ज्यादा किया मुझे तूने। लोग कहते थे तुम पराया था, लोग कहते थे तुम पराया था। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। हे दाई, हे ते कहाँ दाई? हे दाई, हे तैं मोला दुनिया में जनम काबर दे दाई? अगर जनम दे के बाद गला दबा के मार दे रहते महतारी, हे ते तोर बेटा दुनिया में दर दर के ठोकर नइ खातिस दाई। आजा दाई, हे तोर बेटा तोर ममता के अंचरा ला पाए बर तरसत हे दाई। आजा दाई, ए तोर बेटा तोर सुरता कर कर के मर गे महतारी। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे लाला, कोन कोरा म सोवाही मोला। भूखनी लांघनी तैं हर रहिके, दाई मोला खवावस वो। तैं भले रो रो रहि जावस, मोला नइ रोवावस वो। आज घलो मैं रोवत हों, अब तो आजा मोर महतारी। अब तैं तो मिल गे माटी मा, अउ कब आही वो मोर पारी। सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत हावय ना, ओ, सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत हावय ना, ओ। ओ, सुरता म वो दाई, के तैं चलना सिखाए। अंगरी पकड़ के तैं चलना सिखाए। दाई तोर बेटा हो, तोला रोई रोई खोजत हावय ना। दाई तोर बेटा हो, तोला रोई रोई खोजत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय। बोले शेरा वाली मैया की जय। लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। मोर लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। मोर लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। नइ तो गेंव मंदिर तोरे, नइ गेंव देवाला वो, नइ गेंव देवाला। नइ तो गेंव मंदिर तोरे, नइ गेंव देवाला वो, नइ गेंव देवाला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजंव काला काला वो, खोजंव काला काला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजंव काला काला वो, खोजंव काला काला। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। बोल बैगिन गुड़ी दाई की जय। बोल भानेश्वरी मैया की जय। दाई, तैं तो जानत हस दाई कि मैं तोर दुआरी में काबर आहूं माँ। बचपन से लेके आज तक तोर पूजा करत आत हंव दाई। दाई, तोर दे तो मोकर सब कुछ हे, धन हे, दौलत हे, लेकिन तैं तो जानत हस माँ कि मोला का चाहिए। माँ, मोर मन के अभिलाषा ला पूरा कर दे दाई, पूरा कर दे माँ। बेटी लक्ष्मी, बेटी लक्ष्मी,